हेलो, बोलो भैरू जी महाराज की, बोलो जगदम्बे मात की। दुर्गा दया माँ कीजिए और दे रिद्धि सिद्धि रो वरदान। करोड़ गुना म्हारा माफ करी, मैया मैं बालक नादान। मैं बालक नादान और शरण में आयो थारी। भरी सभा रे बीच में माँ तू लाज रख लीजे म्हारी। दुर्गा दया माँ कीजिए और दे रिद्धि सिद्धि रो वरदान। करोड़ गुना म्हारा माफ करी हो, मैया मैं बालक नादान। बोलो भैरू जी महाराज की। प्रेमी सजना, एक दिन रे समाजोग में भगवान श्री कृष्ण री सभा रे मायने एक पांच पाना रो बीड़ो फेरे और बी बीड़े में लिखेड़ो कांवरू देश जाणो और भगवान श्री कृष्ण रो बणायोड़ो धनुर्वेद हो बिने कांवरू देश री चार लुगायां है जकी खागी। तो भगवान री सभा रे मायने पांच पाना रो बीड़ो फेरे, तो बी बीड़े ने कुण उठावे और कियां आपणी राम सभा सुणे, काई केवे? अरे भाई रे जुड़गी रे, अरे सभा रे दरबार, भाई भाई जुड़गी। सभा रे दरबार, भाई भाई बैठा। अरे भोमिया भूपाल बीरा बैठी। खेड़ा री 64 जोगण्या रे बैठा। खेड़ा रा 52 वीर भाई भाई बैठी। ए जळ री रे जोगण्या रे बैठा। हे काळा गोरा आप बीरा बैठी। हर जळ री रे जोगण्या रे खायो। सायब रो धनुर्वेद गोरिया लावो। लावो रे काळा बेर यो तो जसड़लो। हे परायो गोरा कंवरू रे। अरे आ तो जुड़गी रे, अरे आ तो जुड़गी रे सभा रे दरबार, भाई भाई बैठा। अरे भोमिया भूपाल बीरा बैठी, खेड़ा री 64 जोगण्या रे बैठा। खेड़ा रा 52 वीर भाई भाई भरी रे, सभा में बीड़लो फेरियो रे खायो। सायब रो धनुर्वेद गोरा लावो, लावो रे काळा बेर यो तो देसड़लो, हे परायो गोरा कंवरू रे। बोलो भक्तों और भगवान की। भगवान श्री कृष्ण रे सभा रे मायने पांच पाना को बीड़ो फेर्यो। और बी बीड़े रे मायने लिखेड़ो को कांवरू देश जाणो और धनुर्वेद रो बेर लेर आणो। तो देवी देवता री सभा जुड़ेड़ी ही, के भाई रे जुड़गी सभा दरबार, अरे बैठा है भोमिया भूपाल, के बैठी खेड़ा री 64 जोगणी, अरे बैठी है जळ री जोगणी, बैठा काळा गोरा आप। भरी सभा रे मायने बीड़ो फेरियो, अरे खायो साहिब रो धनुर्वेद, अरे काळा गोरा लावो नी उणा रो बेर। तो वो बीड़ो फेरता फेरता कोई देवी देवता मी बीड़ ने हाथ कोन घाले, क्योंकि वो माया रो नाम लिया हिरण बांडा हुवे। कोई बुरो मत माने भाई, भगवान री कथा है। माया रो नाम गांगली, तेलण, श्यामा, सुथारी, लाला, लुहारी और चोखली, चमारी। बे कांई करे, 20 वर्ष के मोट्यार ने पकड़ और बळद बणार 12 का 12, 12 दूणे 24, 12 तिया 36, 12 चौक 48, 48 घंटा बाने बाणो शुरू कर दे। इसा शुभ काम करे है बे। अब बी बीड़े ने कोई हाथ घाले कोनी, तो वो बीड़ो फेरता फेरता कालियो भैरू नशा पता डाउन, मुंह के मांय लालियां पड़ाई और वो बीड़ो जी कालिये भैरू के आगे आर नाख्यो है, तो मन में विचार कर्यो, सभा रे मायने कोई अमलां की मनवार चालेला। अमल के भरोसे बी बीड़े ने हाथ घाल्यो अर सगळा ही देवी देवता ताळियां बजाई रे बोल्यो कि बोलो भैरू जी महाराज की। सगळा देवी देवता ताळियां बजाई, खुशियां मनाई। कालिये भैरू आंख्यां उघाड़ी, कियो भाटो, आज ये सगळा ताळियां कियां बजावे? और बी बीड़े ने देखर मांय लिख्यो कामरू देश जाणो और धंतर बेद को बैर लेणो और बां चारां लुगायां ने पकड़ लेणी। अर काले भैरू बी बीड़े ने पाछो बगायो है। कियो, ओ भाई गांवतरो म्हारो तो कोनी वे। और इने कोई दूसरे ने बुलाओ। देवी देवता कियो, महाराज, ओ बीड़ो थे झाल्यो है, थाने जाणो पड़ी। अब प्रेमी सजना, वो बीड़े ने झालता ही गोरिये भैरू मन में विचार कर्यो, भाई होतो जणे कीं ठा हो रगगो। मन में विचार कर्यो, अण बीड़ो झालियो, एकलो जे कोनी, ओ आपां ने सागे ले जी जके में फर्क कोनी। तो गोरियो भैरू तो कहे बठूं 11 तिया 33 हुयो। बीकानेर जिले रे मायने कोडमदेसर नाम रो गांव है, अठे आऊं तो ठहर्यो कासियो। काले भैरू कियो, भाई, हूँ अधमाणस आदमी हूँ, म्हारा नशा पता डाउन हो जे, मने एक आदमी की सागे जरूरत है। एक आदमी को नाम लियो और देवी देवता सगळा मुंडे में आंगलियां घालणी शुरू करी। कियो महाराज, ओ किंगो नाम ले लो? कियो महाराज, अठे थारे सागे जाण वाळो कुण है? कोई लाग्यो कोनी। कियो रे वो म्हारो भाई हो नी गोरो? कियो महाराज, वो तो थे बीड़े के हाथ घाल्यो ने जणे अठूं सिरकियो। कियो किसी दिशा निकल्यो? कियो बीकानेर जिला में कोडमदेसर नाम रो गांव है, बठे गयो है और बाणिया बठे लाडू दूध पेड़ा कलाकंद चाढ़े। और बाणिया कहे के महाराज, हेल्यां घणी मोटी है, पैसा घणा ही है, धन दौलत घणी है, पण महाराज आ हेल्यां का रुखाळा कोनी, पोतो बेटो कोनी, टाबरिया कोनी। तो भैरू जी बर धोबो रे बाने भभूति दे अर कहे के पहले जलमे छगन मगन, दूजे जलमे कुशाल, अरे कृपा हुवे भैरू नाथ री तो थारे बेटा जलमो सालो ही साल। गोरो भैरू ये साहब बठे परचा दे, कियो महाराज थे कोडमदेसर नेड़ो ल्यो, थांणो भाई बठे कोडमदेसर गयो है। तो गोरो भैरू तो कोडमदेसर आ जावे और कालियो भैरू कियां कोडमदेसर के लिए रवानगी करे, कियां अपनी राम सभा सुणे, कांई केवे। अरे कालो होयो होयो, अरे घोड़ा ले जा असवार कालो होयो। क्या बात है? ओ, अरे कालो होयो होयो, कालो होयो होयो, घोड़ा ले जा असवार कालो होयो। अरे घोड़ा ले जा असवार कालो चढ़ियो, ढळतोड़ी मांदळ रात कालो चढ़ियो। ओ कालो कड़िया बजावे रे कालो घूघरा रे कड़िया, बजावे रे कालो घूघरा रे। चढ़ियो, डलतोड़ी मादल रात कालो चढ़ियो, डलतोड़ी मादल रात ओ तो दिनड़ो उगायो गोरे रे देश में रे दिनड़ो। अरे कालो होयो होयो, कालो होयो होयो, घोड़ल जा असवार कालो होयो। अरे घोड़ल जा असवार कालो, कड़िया बजावे रे कालो घूघरा रे कड़िया। अरे बजावे रे कालो घूघरा रे कड़िया। अरे बजावे कालो घूघरा रे चढ़ियो, डलतोड़ी मादल रात कालो चढ़ियो। अरे डलतोड़ी मादल रात ओ तो दिनड़ो उगायो गोरे रे देश में रे दिनड़ो। अरे उगायो गोरे रे देश में रे, खायो साजब रो धंतर बेत गोरिया, खायो साजब रो धंतर बेत गोरा, लावो लावो रे काला बेर ओ तो देसड़लो, हे परायो गोरा कंवरों रे। बोलो भक्तों रे भगवान की। अब कालो भैरू गोरिये भैरू कने कोडमदस रवे, काशी हूँ रवाना हुवे। के कालो चढ़ियो, कालो होग्यो होग्यो घोड़लिया सवार। अरे कड़ियां बजावे कालो घूघरा। अरे चढ़ियो ढलतोड़ी मांझल रात, दिनड़ो उगायो गोरे रे देश में। बखावटे के शेख दिन का पोर की आरती हुई, सुबह पोर जग टाइम गोरिये भैरू आपके मिंदर के माई पलाथी मार बैठो है और बाणिया गोरे भैरू ने लाडू, बर्फी, कलाकंद वगैरह चढ़ावे। सुबह री टेम में कालो भैरू घोड़ो ल्यार बांध्यो है, अर गोरे की नजर पड़ी है काले भैरू पर, भी घोड़े पर, मन में विचार करो, ले भाई, बैरी भाई जी आ गया जका में फर्क कोनी। अर ई बैरी ने बतायो कण के बो कोडमदस रुठ गयो। ऊपरला मना हूँ उठर सामो दौड़्यो है, पगां लाग्यो है। क्यों भाई जी, थाने घणा घणा पगां लागणा, दिन घड़ी दिन भाग, आज सोने को सूरज उग्यो और म्हारे कालो पधार्यो आंगणे, ऊपरला मना हूँ कियो है। कालियो भैरू कहे, भाई जोरी काम करियो। गोरा थारे तो मौज है, दूध पेड़ा अर कलाकंद अर देखी जलेबियां चाढ़े। क्यों भाई जी, ठीक है, समय सारो गुजरान हुए। पण गोरा, मैं एक भलो काम करियो है रे। गोरो भैरू के, भाई जी, अब के थे भलो काम के कर दियो, मैं अता दिन तो कोनी सुण्यो थाणो भलो। इसो के करियो है? क्यों भाई, मैं भगवान कृष्ण नो बीड़ो झाल्यो है, कांवरू देश जाणो है। जण क्यों, हाँ भाई जी, वो तो बड़ो तकड़ो काम है, जाओ पछे कोडमदेश में के करो, थाने कांवरा देश जाणो चाहिए। क्यों गोरा, हूँ आधो आदमी हूँ भाई, मने एक आदमी री जरूरत है सागे, मारे चिलमियां ल्या दे भर। आ नशा पता डाउन हुए तो भाई अमल वगैरह और मारा वो सिस्टम बना दे तू। तो मने एक आदमी की जरूरत है भाई। गोरे भैरू क्यों, महाराज, एक आदमी जरूरत हो तो बठे काशी में भगवान की सभा में घणा ही, थाने बठूं ल्याणा चाहिए। थे एकला आ गया बठूं, आ कोई बात थोड़ी है। क्यों नहीं भाई? भाई आगे कहो तनी के दूसरो दूसरो हुए, भायां तणी भीड़ भायला बाजे कोनी भाई। अर वो कांवरू देश है भाई, बठे मान मागो जायो और सोई देश परायो, जो तू मागो जायो भाई है, तू ही चाल। गोरे भैरू को नाम लियो और गोरियो भैरू नट्यो। अर मन फाट्यो जियां कुत्ते को डांगो फाटे ज्यूं। क्यों नहीं भाई, हूँ तो थारे सागे आज जाऊं, कोई काल जाऊं, मर जाऊं तो थारे सागे नहीं जाऊं। तने ठा है के बां बायां का नाम सुण्या बठे एक ही देवता नस ऊंची कोनी करी, तैं भज देण वो बीड़ो झाल लियो। क्यों रे भाई, मने ध्यान कोनी हो, मैं तो सोचो कोई अमल की मनवार चाले ली। क्यों, तैं झाल्यो तो तू ही जा। क्यों नहीं भाई, भगवान को काम है, आपां ने सारणो पड़ी। तो गोरो भैरू नट्यो, क्यों मर जाऊं तो ही नहीं जाऊं। तो कालिये भैरू कोलडो काढ्यो, कियो गोरिया देख लई, मोटो भाई हूँ, मोटे भाई का ओहदा हूँ, कोलडा हूँ सूतणो शुरू करूँला थने। गोरिया मन में विचार करियो, अठे रहां तो ओ मारी, अरे बठे जां जणा बे मारी। ई नाते तो इंगे सागे ही ठीक हां, जको ओ तो को मारे नी। अब दोनों भाई भाई बठूं रवाना हुवे किया, आपणी राम सभा सुणे। हाँ जी, ये आज का प्रोग्राम छोटी कातर निवासी श्री पूनम जी खटोड़ के खेत में श्री रामदेव जी महाराज का जागरण और गायक है भाई देव राजस्थानी, गांव गिरवरसर। ढोलक पर संगत कर रहे हैं श्रीमान भंवर जी नाई, छोटी कातर निवासी। और ये मीठी मीठी मजीरा बजा रहे हैं पूनम जी व मोनू। सहयोग में सोनू जी और प्रेम जी भाणू। और ये रिकॉर्डिंग हो रही है जय श्री ओम मना म्यूजिक सेंटर। ये रिकॉर्डिंग हो रही है जय श्री ओम मना म्यूजिक सेंटर गिरवरसर। रिकॉर्डिंग करता भाई देव राजस्थानी। और ये मीठे मीठे भजनों का आनंद ले रहे हैं अमरचंद जी। जय हो, बोलो भैरू जी महाराज की। तो दोनों भाई भाई कालो भैरू और गोरो भैरू रवाना हुए कामरू देश के लिए घोड़ा पर सवार होर, तो कांई केवे। सोरठ यो दूवो भलो और कपड़ो भलो रे सफेद। ठाकर तो दातार भलो, ओ भाई घुड़लो भलो रे कुवैत। दोनों भाई भाई घोड़ा पर सवार होर बठूं रवाना हुए, तो किया आपणी राम सभा सुणे, कांई केवे। अरे कालो गोरो होया होया, सज खोड़ लिया असवार, कालो गोरो होया। कालो गोरो होया होया, खोड़ लिया असवार, ए तो होया। अरे खोड़ लिया असवार, ए तो चढ़िया। अरे ए तो कड़िया बजावे रे गोरो घूघरा रे कड़िया। अरे बजावे रे कालो घूघरा रे चढ़िया। दलतोड़ी मां दिन रात भाई भाई चढ़िया। दलतोड़ी मां दिन रात ओ तो दिनड़ो अरे उगायो को, अरे ओ तो दिनड़ो उगायो रे रंग री बावड़ी रे दिनड़ो। अरे उगायो कामरूप देश में देखायो। सायब रो धंतर भेद गोरिया लावो। लावो रे काला बेर ओ तो देसड़लो। हे परायो गोरा कंवरू रे। बोलो भक्त और भगवान की। दोनों भाई भाई रवाना हुए हैं के कालो गोरो हो गया, हो गया घोड़लिया सवार। अरे कड़ियां बजावे कालो गोरो घूघरा। अरे चढ़िया ढलतोड़ी मांझल रात, दिनड़ो उगायो रंग री बावड़िया। अरे दिनड़ो उगायो कामरूप देश में। अरे आ खायो खायो साहिब रो धंतर भेद, गोरा लाओ नी काला आंगो बेर। अब रंग री बावड़ी दोनों भाई में डेरा लगाया है। तो कालो भैरू गोरिया ने केवे, गोरा, ओ सारे एक गांव है, तू ई गांव मूं जार चिलमिया लिया वाली बाजतो लेर आ, थोड़ो होको भरां। तो गोरो भैरू के भाई जी एक बात बताओ, थे को धंतर भेद को बेर लेवां तो धंतर भेद हो कुण है? और इंगो बेर आपां क्यों लेवां? जणे कालो भैरू गोरे भैरू ने बतावे, कियो भाई, द्वापर समाप्त हो और कलयुग को पैरो लागणो शुरू हुयो। उण टाइम राजा परीक्षित जंगल रे मायने घूमण ने जावे शिकार वास्ते, और कलयुग एक गाय ने कोरडा हूं पीटो हो, तो बी गाय ने पीटीजती देखर राजा परीक्षित कियो, कियो भाई, ई गऊ ने क्यों मारे तू? अर तू है कुण? कियो मैं हूं कलयुग। तू ई गऊ ने क्यों मारे? कियो भाई, म्हारे राज में तो गऊ हत्या धोखाधड़ी यही चाली। अरे छोड़ दे गऊ ने। कियो छोड़ूं जणा मने रेवण ने जगह कोनी। तो राजा परीक्षित कियो म्हारो राज है, ई म्हारे राज का मांय तू जठे चावे जठे रह सके। कियो राजा वचन दे। कियो ए म्हारा वचन है, तू जठे चावे ने जठे रह सके, तने खुली है। तो कलयुग हो जको राजा परीक्षित ने कियो, मैं थारे मुकुट पर विराजमान होयो। तो राजा परीक्षित के मुकुट लगेड़ो सिर पर, और ज्यां ही कलयुग राजा परीक्षित के मुकुट पर विराजमान होयो तो राजा परीक्षित की बुद्धि मलिन होगी। तो कवि कियां कल्पना करे और कांई करे? अरे राजा जावे जावे, अरे बन मांय शिकार राजा जावे, अरे बन मांय शिकार राजा जावे, अरे बन मांय शिकार राजा जावे। अरे राजा करियो करियो, अरे राजा जावे जावे गुरुजी रे दरबार राजा जावे। अरे गुरुजी रे दरबार राजा करियो, अरे गुरुजी ने प्रणाम राजा करियो, अरे गुरुजी ने प्रणाम राजा करियो, अरे गुरुजी ने प्रणाम ओ तो मरियोड़ो। अरे सांप गले में डालियो रे मरियोड़ो, अरे सांप गले में डालियो रे खायो, साजब रो तंत्र भेद गोरा लावो। बहुत बढ़िया भंवर जी, क्या बात है। अरे साजब रो तंत्र भेद गोरा खायो, साजब रो तंत्र भेद ओ तो लावो। अरे लावो रे काला भेर यो तो देसड़लो, हे परायो गोरा कंवरों रे। बोलो भक्तों और भगवान की। आ बात कुण बतावे? कालो भेरू गोरिये भेरू ने बतावे। तो कलयुग को वासो राजा परीक्षित के मुकुट पर होयो और राजा परीक्षित बठूं पाछो आपके घरां कानी रवाना हुए तो मन में विचार करियो कि जंगल के मांय आयड़ा और आपणे गुरुजी ऊं मिलता चालां। के राजा जावे जावे बन मांय शिकार, अरे राजा आवे आवे गुरुजी के दरबार, राजा करे है गुरुजी ने प्रणाम। आपके गुरुजी ने दो तीन हेला कियो, गुरु महाराज दंडवत प्रणाम। तो प्रेमी सजना, गुरुजी महाराज हा जका तपस्या में लीन हा, भक्ति में लीन हा, आंख्यां बंद करड़ी, मूंद करड़ी। राजा ने जवाब कोनी दियो। तो कलयुग को बासो राजा के सिर पर मुकुट पर हो। राजा के अहंकार होयो कि आपां एक राजा हां और एक मामूली सो साधु है जको आपां ने कीं समझे कोनी। क्यों कलयुग को पैरो आ गयो, ओ आपां ने कीं समझे कोनी नी। इण वास्ते एक कोई मरियोड़ो सांप पड़्यो सर्प कने, बी सर्प ने राजा गुरुजी महाराज के गले में डाल दियो। और गुरुजी को जको चेलो हो जको गांव के मायने भिक्षा लाण ने गयोड़ो, पाछो आर देख्यो और गुरुजी के गले के मांय मरियोड़ो सांप देख्यो, तो चेले कमंडल के मांय पाणी ले और बी सर्प पर छिड़क्यो, कियो जा सर्प, जको प्राणी म्हारे गुरुजी ने तने घाल्यो है तो बिने जार डस जा। अती बात के श्राप दियो और गुरुजी महाराज की आंख्यां खोली, के रे चेला, तैं गजब कर दिया, अन्याय कर दिया भाई। क्यों? कियो सर्प तो राजा परीक्षित डाल गयो और ओ सर्प जको परीक्षित ने खाई, तू एक काम कर, ओ सर्प राजा परीक्षित कने पूगे बी ऊं पहला तू धन्वंतरी वैद कने जार बिने सूचना कर दे तो ताकि वो राजा परीक्षित ने मरण कोनी देवे। प्रेमी सजना, धन्वंतरी वैद जी नो वचन हो, वरदान हो कि जती दूर में थारी नजर जाए, बती दूर में आदमी नहीं मर सके। ओ वरदान हो कि तू जा राजा, राजा का प्राण बंचा और धनवंतरी वैद ने सूचना कर दे। तो चेलो जार वैद जी ने केवे कि वैद जी, इस तरह जो म्हारे गुरुजी रे गले रे मायने सर्प डाल दियो और मैं ओ श्राप दे दियो और थे जार राजा की जान बचाओ। तो प्रेमी सजना, धनवंतरी वैद हो जका बठा ऊं रवाना हुया राजा परीक्षित रा प्राण बचावण वास्ते। सामने कलयुग ब्राह्मण को रूप धार और नारायण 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 करता मिल्या, सामा मिल्या। नमो नारायण कर कियो, वैद जी, आज कठीने जाओ? कियो महाराज, राजा परीक्षित ने कोई सर्प डसण आलो है तो मैं परीक्षित की जान बचाने जाऊं। अरे थे कियां बचाओ? कियो म्हाने वरदान है कि जितनी दूर में म्हारी नजर जावे, बत्ती दूर में मैं आदमी मरण को द्यां नी। जण कियो महाराज, मैं थारी परीक्षा लेणी चाहूं। कियो ल्यो। ओ बाग हरियो बाग है, जके ने मैं म्हारी शक्ति द्वारा भस्म करूं और थे पाछो इने हरियो करो देखां। तो कलयुग आपकी शक्ति ऊं बी बाग ने जला दियो और वैद जी पाछो बी बाग ने हरियो करियो। जद कलयुग ने एहसास हो गयो कि ओ राजा परीक्षित ने मरण को दियो। तो इंगो कीं न कीं पहला जाबतो करनो जरूरी है। तो प्रेमी सजना, कलयुग बठूं नमो नारायण कर निकल जावे और रस्ते रे मायने एक ओ गेडियो लेकर ने आपां, इयां को गेडियो बढ़िया सुंदर बणर कलयुग वैद जी महाराज के पगां रे बीच में आवे, तो वैद जी बी लकड़ी ने देख रे मन में विचार करियो, भाई लकड़ी बुढ़ापे की सहारो है, और इने ले और लारे पीठ पर टंगा लियो। पीठ पर टंगायो तो बी लकड़ी को सर्प बण और कलयुग वैद जी ने डस जावे। अब वैद जी ने वरदान हो कि जितनी दूर में थारी नजर जाई, बठे तक थे आदमी कोन मर सको, पीठ पे वैद जी की नजर जावे कोनी। और उण जमाने के मायने दर्पण और शीशा की सुविधा कोन होती। वैद जी मन में विचार करियो, आपणे सागे धोखो हो गयो। दोरा सोरा घर आया। वैद जी महाराज के चार लड़का हा, प्राण छोड़ती टेम आपके चारां बेटा ने बुला कियो, देखो भाई, मैं तो जाऊं भगवान के दरबार, लेकिन आ जकी म्हारी देह है, म्हारी मिट्टी है, इने थे ने तो दाग दिया, ने माटी दिया, और ने इने जल दाग दिया, किसी प्रकार को दाग कोन देणो इने। तनो एक वो मोटोड़ो बेटो कियो, पिताजी, कीं ने करां जण म्हे थारो मरिया पछे करां कीं? कियो अरे, एक धनवंतरी वैद मरे है, थे चार वैद हो जाया, ताकि दुनिया के मांय परस्वार्थ करणो है। पिताजी, वो कियां होवेला? कियो मैं म्हारा प्राण छोड़्या रे बाद में जको म्हारो शरीर है इंगी थे बोटी बोटी कर और एक मोटे हांडे के मांय सिजार थे थोड़ी थोड़ी पांती कर चारूं भाई खा लिया। म्हारे नाव दूणी चौगणी शक्ति हुई थांगे मांय। इतनी बात केर वैद जी आपका प्राण छोड़ दिया और बां बेटा बियां ही करियो। पिताजी की छोटी छोटी बोटी कर एक मोटे हांडे के मां घाल अग्नि पर चढ़ा दिया। अब प्रेमी सजना, कलयुग पाछो ब्राह्मण को रूप धार और वैद जी आळे घर आवे पतो लगावणे के देखां वैद जी का कांई हालचाल है। तो वैद जी के आगे माटी जिकी हांडी के मांय सिजाई। अब कलयुग आर कियो रे भाई, मैं ई हांडा में कांई चढ़ेड़ो आज? चारूं बेटा काठा काठा हुया, कियो महाराज, इमें तो कोई म्हारी वस्तु है, थांगे काम की कोनी। अरे इसी कांई काम की कोनी, ब्राह्मण के घरे चीज बणे रे ब्राह्मण के काम की कोनी। इयां कर हांडी के नेड़ो जार वो ढक्कन अळगो करियो के जाओ रे हत्यारा, थे थारे बाप ने खाओ, थे आज हूं बिरादरी हूं बारे। अर थाने न्यात बारे कर्या। बां छोरा कियो, कियो महाराज, थे को जियां म्हे करने तैयार हां, थे म्हाने न्यात बारे बिरादरी बारे ना करो ना, थे राखो तो सागे ही। जण कियो मैं कूं जियां करो, नी जणा हांडी उठा ल्यो रा नदी पाई, नदी के मांय तिरा द्यो इने। थाने सात कोरां ही माफ है। तो बां चारां भाईड़ा के करियो, बा हांडकी उठा और नदी रे मांय तिरा दी। बी नदी रो एक नाळो रंगरी बावड़ी खुले, जठे काळा गोरा भेरू डेरे पर बैठा, बी बावड़ी खुले। अर बी नदी में बी बावड़ी पर बे चारूं बेना पाणी भरण आवे। बी खालो में आवता देख्यो, अर बी मोटड़ी बी कियो गांगली तेलण कियो, बाई, आज में के आइटम आवे? मोटो हांडो आवे, कियो, एक जणे ने कियो नेड़ो लेर देख उगाड़। बी हांडकी ने नेड़ी लेर देखी रे कियो, अब सब्जी बणेड़ी है मां तो। अब बा थोड़ी थोड़ी चाखी जो कोई तो इंदगी परियां बण गई, कोई की बण गई, क्योंकि भगवान की शक्ति धंतर बेद जी की शक्ति हुई अपार, लेकिन बा बी शक्ति को दुरुपयोग करणो शुरू कर दियो। आ बात कुण बतावे? कालो भैरू बतावे गोरिये भैरू ने। गोरियो भैरू सुणे थर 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 धूजणो शुरू हुयो। कियो, तू बैर क्यांगो लही, ते मौत के मुंह में तू आयो जो कहो मन्ने और घाल दियो। बत्तो बेद करड़ो जखनी एक है खागी, आपां आवां क्यां मां। आवे प्रेमी सजना, कोई आकाश की परियां बण गई, कोई इंद की परियां बण गई, आकाश में हवा में उड़े। गांव को कोई सामो बोले कोनी। 20-25 वर्ष को मोट्यार देखे, पकड़ियो बळद बणायो और घाणी में बाणो शुरू करियो। देखी उल्टा काम करणा शुरू करिया है मोर जी। अब कालिए भैरू कियो, भैरू गोरा, ओ गांव बो ही है, जठे आपां ने आणो। अर तू जा, अर बां चारां बायां आळा घरों ही तन्ने बास्तो लेणो है। कियो भाई जी, के करो, या बात करो, गांव में घर और ही घणा ही है। बठे क्यां भेजो थे मने? कियो बठे जा, अर इयां ना कही ना के बायां बास्तो द्यो, तो सीधो जार के ये रांडां बास्तो घालो। कियो घर बैठा ने रांडां खुवाओ भाई जी, थे मराण वाला काम तो पोळा लिया जके में फर्क कोनी। घर बैठा ने गाळ काढे जणे करम तो ठोकसी। कियो रे भाई, आ गावां की आई रीत है के ऊंधे गावां की ऊंधी रीत, तळे छपरो ऊपर भीत। ई गांव की आई रीत है भाई, तू इयां कही नी जणे तने बास्तो घाली। अब गोरियो भैरू बठूं रवाना होयो, माता जी ने सिंवरतो सिंवरतो के हे डोकरी लाज राखी। ई कालिया भैरू मने आछो पजार छोड़्यो अठे। अब प्रेमी सजना, गांव में बड़्यो और पूछ्यो कि भाई गांगली तेलण श्यामा सुतारी लाला लुहारी चौकली जमारी घर किसो है? आपणे प्रेम जी भाणु दाई कोई सामो बण कियो, अरे भाई, थारो दिमाग खराब है के? गांव में घर और ही घणे, तू बां बायां का घर कियां पूछे है? बांगो ना पूछ। जण कियो रे पूछता ही गळे ही पड़ोगे। कियो गळे क्यों पड़ां भाई, बा सामली पोळ है, जार कर ले बात। अब गोरो भैरू बठूं रवाना होयो और कियां जार बास्तो मांगे, कियां आपणी राम सभा सुणे, काई केवे। अरे गोरो जावे जावे, अरे गोरियो जावे जावे गंगा रे दरबार, गोरो जावे, अरे गंगा रे दरबार कोई जावे। अरे गोरियो जावे जावे, अरे गंगा रे दरबार गोरियो जावे, अरे गंगा रे दरबार गोरो जावे। अरे गोरो जाकर गंगा ने हेलो मारियो ए घालो, घालो ए रांडो बास्तो ए घालो, अरे घालो ए रांडो बास्तो ए गोरो, आयो रे थारे पामणो रे गोरो, आयो रे थारे पामणो रे खायो, सायब रो धंतर बेद गोरिया लावो। अरे ओ तो गोरो, अरे आयो रे थारे पावणो रे गोरो, अरे आयो रे थारे पावणो रे घालो, अरे घालो ए रांडा बास्तो ए खायो, सायब रो धंतर बेद गोरिया लावो, लावो रे काला बेरियो तो देसड़लो, हे परायो गोरा कंवरू रे। बोलो भक्तों और भगवान की। अब गोरियो भैरू जार के के गोरो जावे जावे गांगा रे दरबार। अरे गोरो जाकर हेलो मारियो। अरे रांडा घालो नी रांडो म्हाने बास्त्यो, गोरो आयो थारे सिगरत पावणो। आ बात की रे मां बायां ने मां हेलो सुणज्यो, कियो रे भाई आज ओ कुण आ गयो यां लगो? आपां तो गली में बांध ने लोग भींता बाड़ियां चढ़ जाया करे रो, आज आपां ने ठा रे। ई साहब कहे, भाई एक भी बेन, मोटोड़ी बेन छोटकी ने कियो, श्यामा खोल र देखी, देखां कुण है? इयां को नर कुण आ गयो अठी नगरी के माई? अब खोल र देख्यो, गेट खोल्यो है, तो भंवर जी आपणे प्रेम जी भाणु दाई गोरो भेरू मगनो, हाथी तुले ज्यूं तुलो, डील को शैतान हो सेंटो। अब बिन देख्यो, राजी हुई, पाछो जार कियो, कियो मोटड़ी बिन जार कियो, कियो गांगा, जे इन्ने बळद बणा लिया नी, तो आना दूधड़ा तो आपां 48-48 घंटा बाद, 48 दूणा कत्ता हुवे? 96। कियो इन्ने 96 घंटा बायां तो यो थके कोनी। अर आपणे घाणी को तेल चोखो कढी। अब जार बिन मां बुलायो, पूछो, कियो कुणा जी रा कहीजो कंवर लाडला, कियां आया अठे काम? किसे राजा रा थे राजवी? गोरे भेरू कियो, देखो, मैं तो कंकाली का पुत्र हां, कोई राजा रुजा का राजवी कोनी। अर म्हारो भाई है कालो, जका के नशा पता डाउन हो गया, बास्त्यो ल्यान आयो। कियो बा रांडा कियो जको कियो मने आ ई केर भेजी। कियो हां बढ़िया, थे भूखा हो? गोरिया भेरू ने पूछो, आ बात पूछी, मन गोरिया भेरू ने दी आई। कियो देखो, आ रोटी पूछी, कियो भूखा हो जणे भेरू ने लाडू पसंद होया करे। एक लाडू एक छाब भरी कियो, थे बास्त्यो तो पछे ले जया, ए भट्टियां घणी चाले, और भूखा हो जणे लाडू खाओ बढ़िया, तिसा हो तो चोखो ठंडो मटकी को पाणी है पियो, और आराम कर ल्यो की। आ बात की रे गोरे भेरू की खांचा ढीला होया, मन में विचार कर्यो, बापड़ी, ये तो कत्ती स्याणी है, ओ कालियो भेरू तो आई मिनख मरावणो। ए तो कत्ती मनवारां करे। आने फालतू का आंगो भेर लेण नहीं हो। देखो बठूं काशियों चला रह्यो है, मन और लेवे। कियो लाडू लुडू कोन लूं, मने पहला बास्त्यो ले जाणे म्हारी भाई की आगे। कियो गोरा जी ओ, ए भट्टियां घणी चाले, आछा देख ले जाओ थे चिलमिया थारे भाई कने। और भूखा हो तो अठे कोई थाने किसी प्रकार की टेंशन कोनी। भूखा हो तो रोटी जीमो, तिसा हो तो पाणी पियो, रेस्ट करो, ये मकान घणाई मौज करो। आ बात की रे वो भेरू ढीलो होयो गोरो, अर बास्त्यो लेवण लाग्यो, अर कियां गांगली तेलण आखा बर भेरू पर नाखे, काई आपणी राम सभा सुणे। अरे भेरू नीचे, अरे गोरो नीचे, लुण लेवण लाग्यो बास्त्यो रे नीचे, लुण लेवण लाग्यो बास्त्यो रे। अरे गोरो नीचे, लुण लेवण लाग्यो बास्त्यो रे नीचे, लुण लेवण लाग्यो बास्त्यो रे भरने, आखा रे मुट्ठी रालिया रे भरने, आखा रे मुट्ठी रालिया रे दियो, गोरिया ने बळद बणाय भाईड़ा दियो, गोरिया ने बळद बणाय आतो खायो। अरे साजब रो धंतर भेद गोरिया लावो। हां सा, आज के गायक भाई देव राजस्थानी, गांव गिरवरसर, और ढोलक पर संगत कर रहे हैं श्री भंवर जी नाई, छोटी कातर निवासी। और मीठी मीठी मजीरा बजा रहे हैं बाई मोनिका। और ये रिकॉर्डिंग हो रही है जय श्री ओमना म्यूजिक सेंटर गिरवरसर। रिकॉर्डिंग करता भाई देव राजस्थानी, सहयोग में भंवर जी नाई, श्री प्रेम जी भाणु। और पूनम जी खटोड़, सोनू जी खटोड़ और अमरचंद जी, जय हो। अरे भाई रे खायो रे सायब रो धरतर बेद गोरिया लावो, अरे लावो रे काणा बेर ओ तो खायो रे बीरा देसड़लो, रे ओ तो देसड़लो परायो गोरा कंवरू रे। बोलो भैरू जी महाराज की। अब गोरिये भैरू मन में की विश्वास हो कि बापड़ी ये तो कति स्याणी है बिचारियां। देखी कालियो आपां ने फोड़ा घालिया है भाई, मिनख मरावणो बहुत हो। ये तो कहे भाई, वास्तो लेजो तो वास्तो लेजो, और भूखा हो तो रोटी जीमो, लाडू खाओ, पाणी पियो। अब गोरे भैरू सगे प्रेमी सजना धोखो हुयो है। क्यों थे पहला थारे भाई ने चिलमियां दी और पाछा रे लाडू जीम लिया। तो गोरे भैरू ने भट्टी बतावे कईं भट्टी में चोखा चिलमियां ले ल्यो। तो कह गोरो नीचे लुण लेवण लाग्यो बास्त्यो, और भरने मुट्ठी आखा रालिया, गांगली ही जकी भरने मुट्ठी आखा रालिया। अरे दो सींग अर एक लंबो पूंछ रे ए चार पग गोरे भैरू गे। भंवर जी का जो वो ढीकणो शुरू हुयो अब बैठी के वाह। के गोरो नीचे लुण लेवण लाग्यो बास्त्यो अर भरने मुट्ठी आखा रालिया अर गोरे ने दियो है बळद बणाय। बळद बणायो। अर गोरिया मन में विचार कर्यो कि मर थारो अब ओ किसो जी ने गिर हुई है। बापड़ो कालो भैरू साचो हो। अब कुण छोड़ाय अठूं? गांगले तलण कियो, क्यों लाला लुहारी, इने ले जा अर बी घाणी में जोड़ दे अर टिचकारी कम ना होण दे, टिचकारी टिचकारी जोड़े राखी। अर एक नो सांतरो तेल कड़ो, घाणी में जोड़ इने। अब गोरिये भैरू ने ले जार घाणी में जोड़ियो है। गोरिये मन में विचार कर्यो, बळद तो कठा बणा दियो, पण बेणो तो म्हारे ही सारे है। गोरियो थोड़ो सो बेर गोड्यां ढाली है। अर बी लाला लुहारी आर क्यो, बाई गंगा, ओ बाई बळद तो थारे बेवणो कोनी। क्यों? ओ तो पेल पड़े घड़ी घड़ी जमी चाले। क्यों रे लुहार की बेटी है, अरे पाछी आई है। ए कुसा घणा ई आपणे, अरे भट्टियां चाले, आम कर ताता रिंग दो एक फिंजा में चेप। ओ, इंग साथला पर चेप ही नी हो तो डब्बा ही कोनी नी, अटकळ बताए, वो बिया। दो एक बे खींग चेपिया। अर गोरियो भैरू कालका एक्सप्रेस बण्यो। कालका एक्सप्रेस बण्यो। और एक कचरे को भळे तामणो ही नहीं नखे, कोरो बावे ही बावे। मन में विचार कर्यो कि जे अब जे भाईजी आवे तो आ जी ने अधे छुड़ावे। अब घणा ही महीने बे लाडू सामा दिसे, पण ढबण को दिन वो रातो वो कुसो दिसे, बिन रातो सामो, रातो का सामो टांग दियो, जे ढब गयो है तो और जे बोली। अब गोरियो बह बैठी गया, बाप को, आ भंवर जाले करूजरी को चाले ने बत्ती जतो चाले। अब प्रेमी सजना, बी गंगा पूछ्यो, कियां भाई लाला थारे बळद कियां है? क्यों भाई है, अब का तो ढाब्यो बिना टिचकारी बे। ओ ढाब्यो को बे नी। बिने याद आई कि ओ आयोजन कौन है, एक म्हारे भाई और है। जे भाई बिने और लियावां तो दोनों भायां भाई ने डोडा बावां। दोनों भायां भाई ने डोडा बावां जो तू जा, क्यों कठे को रंगरी बावड़ी में बतावे, तू जार बिने लेर आ। अब गांगली तेलण जावे और भैरू जी महाराज ने काले भैरू ने जार कियां बिलमावे, कियां आपणी राम सभा सुणे, काई केवे। अरे गांगले करियो करियो सज 16 सिणगार, गांगली करियो। बाळां में मोती पोविया रे बाळा, अरे बाळां में मोती पोविया रे जावे, अरे काळे रे दरबार गांगली जावे, अरे काळे रे दरबार गांगली भरने, अरे मुट्ठी रे आखा राळिया रे भरने, अरे मुट्ठी रे आखा राळिया रे दियो, काळे ने सातवें पियाळ काळे ने दियो, अरे सातवें पियाळ काळे ने दियो, अरे सातवें पियाळ काळो करने, अरे हाकले बारे आवियो रे करने, हाकले बारे आवियो रे दीवी, गांगली ने आसमां चढ़ाय गांगली ने दीवी, अरे आसमां चढ़ाय आंधो खायो, साजब रो धंतर भेद गोरिया लावो, लावो रे काळा बेर ओ तो देसड़लो, हे परायो गोरा कंवरो रे। बोलो भक्तों और भगवान की। के गांगली करियो करियो सज 16 सिणगार, अरे बाळां बाळां में मोती पोविया। अरे गांगली जावे जावे काळे रे दरबार। काळिये भैरुंगा नशा पता डावना, मूंगे मांई लाड़ा पड़ी। अरे गोरे ने अडीको कियो, देखी गोरो कठे जार उलझ्यो, आयो कोनी, कसा जेज हुई। अब बिन मियां गिरी ढाळ पड़्यो देख्यो, मन में विचार करियो, भाई इयांलका ने ले जार कांई कर्या? इयांलका ने ले जार कांई कर्या? मते उठीजे कोनी यूं। आपणे तो वो गोरियो ठीक है, बे आछो है, बिंगे दोई खींग चेपिया और जार। तो ईरो कीं न कीं जाबतो कराई ने पताळ मिटाण द्यां। के गांगली भरने मुट्ठी आखा राळिया र काळे ने दियो है सातवें पताळ। सातवें पताळ में काळे भैरू ने भेज्यो है आखा नाख'र। काळिये मन में विचार करियो, अरे, अरे, भाई आगे जका फर्क कोनी। अर ध्यान लगायो, जणे गोरो वठे प्रेम जी का जो चौफाळियां हुयोड़ो, ढबण को देनी वो एक कुसो तातो कर मेलोड़ो, कियो जे गोरिया ढब गयो है, तो आ देख ले, एक कुसा थारे ही खातर है। जणे भाई गोरियो कहे के म्हारो भाई आए, जणे पहुंची गयो थाळ, भाई ने ल्यावण ने गई है बाई। दोनों भाई भाई डोढा विया, जब्बर काम जच्यो थाळो। अब प्रेमी सज्जना, काळे भैरू मन में विचार करियो, कियो आ बाई आगी, अर ईंको जाबतो करां जणे इने कब्ज करां। तो माँ जगदम्बा ने याद करी, कियो हे माँ, तू म्हाने अपार शक्ति दे, ताकि म्हे आं शक्तियां हूँ लड़ां और भगवान रो कारज सिद्ध करां। तो माँ कंकाली वरदान देवे के जा बेटा, म्हे थारा सागा हां और थारी युद्ध के मांय जीत होवेला। तो काळो करने हकल बारे आवियो, अर गांगली ने दी है सातवें आसमान, आसमान के मांय ऊंधी लटकार, नीचे बासतो जगार कोरड़ा हूँ सूंतणी शुरू करी। अब ठोकणी शुरू करी। पण मन में विचार करियो के आपां सोधां जका ने तो अठे बाट है, ने कांटा है, ने तोला रा है, दूजा है। ओ काळो दूजो है। इंगे मुंह में लाळियां पड़े, गिरी ढाळ होयोड़ो जणे आपां इंगो पूरो जाबतो को जे न तेरहवें पताळ भेज देता तो कठा कोनी आतो, पण सातवें ही आपां अटका दियो। खैर, अब हाथा जोड़ी करे, कियो काळा मने नीचे उतार, थारी काळी गा हूँ। कियो म्हारो भाई कठे? कियो थारे भाई ने बळद बणायोड़ो है, बठे दिन रात पे। आ बात केर कोरड़ा हूँ सूंतणी शुरू करी और ऊंधी लटकाईड़ी। अब भैरू जी, काळे भैरू जी कियो म्हारी एक शर्त है, जणे तने नीचे उतारूं। ओ जको तू ओ गूणियो ल्याई है डायमंड आळो, इने हूँ रेत हूँ भरूं अर तन्ने ऊंचाऊं अर पूरे गांव का मां तन्ने कोरड़ा हूँ ठोकतो ठोकतो थाळे घरे ले जूं। तो तन्ने उतारूं, ने थारी बस अठे आरती पूजा यही हुई। गांगली कियो, थारी शर्त मने मंजूर है, मने थे नीचे तो उतारो। अब नीचे उतार वो डायमंड को गूणियो भर गांगली ने ऊपर ऊंचा रियो है। अर कोलडा ऊं सूंतणी बाजार के मांकर शुरू करी। लोग के के आज भाई ए बनोई जी किसा आ गया जको बाई ने आज, बाई ने भंवर जी के ज्यूं नीरणी शुरू करी है। ई बाई ब्याव कद कर लियो? के बा नुवो ही करियो है। अब जार बठे हेलो कर्यो, कियो रे लाला लुहारी, चोखा चमारी, सामा सुथारी, गेट खोल। तो कुण है? के अरे बारे बनोई जी है, ठोके, गेट खोल। गेट खोल्यो अर भैरू आंख्यां लाल बम्ब हुईड़ी अर गूणियो चढ़, कियो गूणियो उतार। उतार, कियो म्हारो भाई कठे है? जतने वो गोरो भैरू। ए भंवर जी, भंवर जी के ज्यूं गोरियो भैरू। के भाई जी उन्ने देखो, उन्ने देखो, ढींकणो शुरू हुयो बठे। दो तीन हेला ढींक्यो, कालिये ज्ञान को कर्यो न की बळद बणाई डोलो। कियो अरे भाई जी उन्ने देखो, उन्ने। म्हारे कानी देखो, ए देखो, ए साथला सो राती कर दी यां, ए कुसा गरम कर कर चेप चेप पर। बेचारो भंवर जी के ज्यूं घणो ही ढींक्यो। अब वो गूणियो नीचे उतरा और काले भैरू माँ कंकाली को नाम ले और गोरिये भैरू पर आखा नाख्या, पाछो गोरो भैरू बणायो। बिसो को बिसो बणाता ही दौड़ रार कालिये के लारे लुक्यो। कियो भाई जी चालां? कियो अरे, कियो ठहर ठहर, कियो नहीं नहीं नहीं, अब तो घणा चाल्या। कियो बैर लां बैर। कियो भाई जी म्हाली फिंचां को तो सो लीलीज गयो, थारे किसो बैर रह गयो? थे पाछो मने कोडम देसर नेड़ो करो। कियो नहीं गोरा, आपां भगवान का भगत हां और भगवान के काज सारू आया, भगवान को काज सारिया बैर लेर चाल्यां। कियो तू अठे, तू मरी न मने मराए जके में फर्क कोनी। तो दोनों भायां मांय ने एक कमरे के मांय बिठा दिया और एक लाडवां की छाप भर और रखी है। रखर गांगली कियो, कियो थारे भायां मांय खातर ओ भोजन है और बां लाडवां मांय पहला जेर मिलार जेर का लाडू आवे। बे एक परात भर मेल्या दोनां भायां मांय आगे। अब लाडवां ने देख्या अर गोरियो किड़कार पड़्यो लाडवां के ऊपर, कियो बायड़ो अर पूळो ही नाकड़ो कोनी हो। वो तो रुको, भूख मरतो रुको, जिंजू ही कुसा चेपा गरम कर कर। गोरियो भैरू लाडवां पर किड़कार पड़्यो और काले हाथ पकड़्यो, कियो गोरा, ए खाई मती ना। क्यों? अरे खावण दे बेटे रा बाप, 3-4 दिनां को भूखो हूँ, आ तो एक तामणो ही नाख्यो कोनी। कियो तू 3-4 दिन धिका गयो, दिन आज और धिका ले। ए लाडू भाई जेर का है। तो दोनों भाई भाई माँ कंकाली ने याद करे कियां माँ भवानी आवे और माँ लाडवां ने अमृत समान बणावे कियां आपणी राम सभा सुणे, कांई केवे। अरे कालो गोरो करे करे, अरे कंकाली ने याद कालो गोरो करे, अरे कंकाली ने याद माए मरतोड़ां रा, अरे जावे म्हारा प्राण भवानी मरतोड़ां रा, अरे जावे म्हारा प्राण मैया मरतोड़ां रा, अरे जावे म्हारा प्राण भवानी करियो, अरे सुगन चिड़ी रो रूप भाई रे करियो, अरे सुगन चिड़ी रो रूप भाई रे करियो। अरे लाडवां ने दिया अमृत समान, लाडवां ने दिया माँ अमृत समान यो तो खायो। साजब रो धंतर भेद गोरिया लावो, लावो रे काला बैर यो तो देसड़लो, हे परायो गोरा कंवरू रे। बोलो भक्तों और भगवान की। अब दोनों भाई भाई माँ जगदम्बा ने याद करी के कालो गोरो करे करे माँ भवानी ने याद, हे माँ मरतोड़ां रा जावे म्हारा प्राण। तो माँ जगदम्बा भवानी सुगन चिड़ी रो रूप बणा के भवानी बणायो है सुगन चिड़ी रो रूप और लाडवां ने बणा दिया अमृत समान। दोनों भाई भाई बढ़िया लाडू जीम्या और सारी रात भर दोनों भाई भाई चौपड़ पासा खेल्या। 4 बजी अर चारों बैना आर गेट के कने सुणे, कियो अब मर गया हला, अत्ता लाडू खाया है जणा। दोनों भाई भाई मां हंसता सुणीजे। मन में विचार करियो, भाई, ये तो जहर का लाडू ही को मरिया ने क्यों मरी भाई? गोरिये भैरू कियो, काला, आपां ने आया ने दिन बोळा हो गया। अर म्हारे कने तो देख भाई आंगो तोड़ कोनी, मने तो पहले बच्चा का ही आ बळद बणा लियो, हूं तो आंगे दर्शनां डरूं। थारे कने कोई कारी गुटको है तो लगा। कियो देख गोरा, मैं अठे आं कने हूं, अर तू जाई गांव को राजा है नगरी रो, बी राजा के एक ही लड़को है, बिने सर्प बण डसिया। जो थारो डसड़ो हुई, आऊं कोई आऊं तैयार कोनी वे, अर आपां ही तैयार करां जणे हुई। राजा के एक ही लड़को है, बिने तू डसिया। गोरो होळे से गियो, कियो महाराज थे राख्या ध्यान में बड़ो। अठे बळद बणायो और बठे जे कोई भैंसो बणा देला। थे राख्या ध्यान में। कियो गोरा तू खुले दिल हूं जा। अब गोरियो भैरू सर्प बण बी राजा का लड़के ने डस गयो। लड़को खत्म हो गयो। लारों कालो भैरू जार कियो महाराज, मैं सुणी है थारे लड़का ने, थारो लड़को खत्म हो गयो? कियो हां भाई, खत्म हो गयो। कियो थारे नगरी रे मांई इत्ता जादूगर ने, इत्ता जादूगर, इत्ता तांत्रिक है कामरूप देश में। थारे लड़का ने कोई जिंदो करण वालो कोनी? कियो भाई, म्हारी नजरां में तो है कोनी। कियो थे सगळा ने हुक्म दिराओ अर थारे लड़का ने तो म्हे जिंदो कर द्यां। कियो थे कियां कर देवो? कियो म्हे जिंदो ई वास्ते करां कि ए जकी चार बायां है थारे गांव का मांई, या तो आंगो म्हारे सागे युद्ध करवा द्यो, अर या थारे लड़का ने म्हे जिंदो कर द्यां जणे आने थाने सौंपणी पड़े, म्हाने देणी पड़े, तांबा पत्री बणार द्यो। राजा कनो कागज बणायो, राजा कियो म्हारे शर्त मंजूर है, पण आवे ने के थांवे ले जाजे ने जणे म्हारी गिरे आ जावे, पक्की थे ले तो जाओ के आने? कियो हां महाराज, म्हे पक्की ले जां। राजा ही बेचारो डरे बाऊं। अब प्रेमी सज्जना, गांव का मां डंको बजवा दियो कि राजा को लड़को खत्म हो गयो और इने जिंदो करी जके ने 100 टका इनाम। तो सगळी जादूगरण्या सब टोटल भेळी हुई बठे कामरूप की ही जकी। बे चारों बायां भेळी, कालो गोरो बठे सागे। सगळी आप आपकी शक्ति को बर्ताव कर्यो, कोई लड़को जिंदो हुयो कोनी। गोरे भैरू कियो, काले ने कियो, थे कहा नो जिंदो कर द्यूं। जिंदो कर आने चारां ने कब्जे करे नी, भगवान कने चालां, भले कोई बळद बणा दे, कोई भैंसा बणा दे, बेटे के बाप हालां। अब प्रेमी सज्जना, काले भैरू कियो, ई लड़का ने जिंदो तो म्हे कर द्यां, लेकिन पहला आंगे सागे युद्ध करां म्हे। युद्ध को कियो तो राजा कियो, युद्ध की अनुमति है, युद्ध करो। तो काले भैरू कियो, पहला आं कनो पहला वार कराओ। गोरियो भैरू कहे, भाई जी, थाऊं कीं वे जणा पहला थे ही कर ल्यो। ए वार कर देले नी, लारे कीं को रेलो नी, थाने ठा कोनी, हूं 4 दिन भुगत्यो। काले कियो रे भैरू डर ना ना गोरा, मां कंकाली को आपां ने वरदान है के विजय थारी हुवेला। तो प्रेमी सज्जना, बा मोटोड़ी बाई गांगल ही जकी भैरू जी पर वार करे काले पर, और कियां आपणी राम सभा सुणे, कांई केवे? अरे गांगली करियो करियो, अरे पेलोड़ो रे वार गांगली करियो, अरे पेलोड़ो रे वार ओ तो भर ले, अरे मुट्ठी में आखा राणिया रे भर ले, मुट्ठी में आखा राणिया रे दियो, काले ने तेरवें पाताल भाईड़ा दियो, काले ने तेरवें पाताल कालो कर ले, अकल बारे आवियो रे कर ले, अकल बारे आवियो रे देवी, सबने घोड़क्या बनाया काले रे देवी, सबने घोड़क्या बना आज आतो खायो, साज बड़ो धंतर भेद गोरिया लावो, लावो रे काला भैरू तो देसड़लो, हे परायो।